अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा वाला सब ठीक ठाक है। उम्मीद है तमाम सब खैरियत से ठीक ठाक हूंदो। दोस्तों हिन महिल असां हिते मस्जिद आहे, हिते असां पुॻा आहियूं कमु करण जे लाइ। हिते वज़ू खानो ठाहींदासीं। हीअ जेको आहे ॾिसो असां प्लाट सिधो करे छॾियो आहे ऐं हीअ मस्जिद आहे माशाअल्लाह। हिन महिल जेको आहे मीनार वग़ैरह मथे चाढ़नि था पिया भाऊ वारा, मीनार वग़ैरह मथे चढ़नि था पिया। सो असां हिते जेको आहे जीअं मज़दूर भाउ वांदा थींदा असां हिते मस्जिद जे अॻियां वज़ू खानो ठाहींदासीं। फी सबिलिल्लाह हिननि खे मिलियल आहे। सो हिन महिल हिते पुॻा आहियूं। सो अलाह ख़ैरु करे हीअ कमु ख़ैर सां थी वञे मीनारनि वारो, पोइ असां हिते जेको आहे कमु शुरू कंदासीं। माशाअल्लाह कमु शुरू करे ॾिनो आहे। हीअ ॾिसो जेको आहे असां रिथाई करे छॾी आहे। हे भाऊ वारा मज़दूर जेके आहिनि हिन में भरो विझनि था पिया। पोइ हिन खे मुकमल तयारु करे जेको आहे तव्हांखे असां ॾेखारींदासीं। सो हिन महिल असां सफ़ा फुल मस्ती में कम में लॻा पिया आहियूं। दोस्तों हिन महिल जेको आहे चाचे वारा असांजे लाइ मानी खणी आया आहिनि। हाणे जेको आहे सॼी लेबर माशाअल्लाह जेको आहे मानी खाईंदी। मानी खाइण खां पोइ वरी जेको आहे कमु शुरू कंदासीं। हिन कम खे असां एसी ताईं पुॼायो आहे, तव्हां ॾिसी सघो था। हिन महिल असां कमु पंहिंजो करे जेको आहे वांदा थी विया आहियूं, पर अञा कमु जेको आहे कुझु रहिजी वियो आहे। जो बक़ाया कमु जेको आहे सुभाणे अची कंदासीं। हीअ बक़ाया कमु हिन महिल शाम थी विया। सो हाणे वेंदासीं घर पंहिंजे। हे बि अंदरि मस्जिद में कमु हले पियो। ॾिसो भाऊ जेको आहे महिनत करे रहियो आहे, हिनखे सफ़ाई ॾेई रहियो आहे। हे असांजो उस्ताद कारीगर आहे जेको हिन मस्जिद जो कमु करे पियो। ॿियो वालेकुम सलाम। कमु सही थी वियो न? माशाअल्लाह शुक्र आहे मालिक। हलो वरी सुबुह कठा आहियूं। अलाह मालिक आहे, ठीकु आहे। ऐं हेॾे दोस्त असांजो जेको आहे सामान धोए थो पियो। हीअ असांजो दोस्त सामान धोए। हाणे छुटी थी वई न, घर ईंदे न। हाँ हिते हिकिड़ो ॿार पढ़ाईंदा ॿार न पढ़ाईंदे, ॿार शाम खां पोइ कोन पढ़ंदा आहिनि न।